लक्की स्टूडियो सलोनी गुंडरदेही के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो अउ संगे संग बेल बटन ला दबाए बर झन भुलाहू, ताकि हमर वीडियो समय समय में आप ला देखे बर मिले। बोल सियावर रामचंद्र की जय। तो शिवहि शंभुगन करै सिंगारा, जटा मुकुट अहि मौर संवारा, और कुंडल कंकन पहिरे ब्याला, तन विभूति पट केहरि छाला। भगवान शंकर के श्रृंगार बड़ा विचित्र दाई। का शिवहि शंभुगन करै सिंगारा, जटा मुकुट अहि मौर संवारा किहिस। बड़ जन बात ला बताइस, सुने। जटा मुकुट अहि मौर संवारा, जटा को कैसे रखें? जटा ला कैसे रखना चाहिए? श्रीमद् रामचरित मानस में बताइस दाई, महतारी मन ए डहार देखो न वो, ए डहार देखो कथों। तुहर मन के जटा हे त नइ हे? जटा हवे त नइ हे दीदी? ले न गा, कहीं नहीं कहा। अउ पीछू वाले मन ला पूछत हों, महतारी मन ला, आप मन के जटा हे त नइ हे दाई? हवे कहा, कहाँ हे? पाछू डहा ओर में हे, अइसे बेनी नइ गांथे वो। जटा मुकुट अहि मौर संवारा, जटा को कैसे रखना चाहिए? भगवान शंकर कहत दाई, मैं नहीं कहत हों, जटा को मुकुट बनाकर रखे कि जटा मुकुट अहि मौर संवारा, जटा के मुकुट बना के रखना हे। अउ जटा के मुकुट बना के काबर रखना हे? भगवान शंकर बतात हे, ध्यान से सुनत रहो। जटा काय किहिस? त जटा ल झंझट ए किहिस। निक देख लेबे, गांव गौतरी कोनो जाय के हे ना महतारी मन ला, अउ मनमाड़े अइसे कोनो कंघी करत हे बाल में, अउ एक कन कोनो फंस जाय, एमन भड़क जथे, "खतहा हवो, तेकर ले त मुंडी हो जातिस ते बने," अइसे के। अब ये झंझटेच ए अइसे के। नहीं वो? बने बने एक बेर बने, कोनो काम बुता ल करत हस, चौन नी मारत हस, अउ चुंदी उड़ा के आघू म कोनो आगे आँखी कान में, आँखी कान में खुसरत। भात साग रांधे, कहीं खाना बनाए, तेमे एक ठन केस आगे ता मन बदल जथे, दिमाग खराब हो जथे। ते जटा काय किहिस, झंझट किहिस, अउ झंझट को कैसे रखे? त भगवान शंकर बतात हे, झंझट ला कहाँ रखना चाहिए? त झंझट के दू ठन स्थान हे दाई, दू ठन। झंझट ला रखे के दू ठन स्थान, एक तो सिर के ऊपर अउ दूसरा आत्मा के भीतरी। तो झंझट ला कहाँ रखना चाहिए? दू ठन स्थान दे हे, एक तो मुड़ी के ऊपर में रखो, नहीं तो आत्मा के भीतरी में रखो। त जेन मन झंझट ला आत्मा के भीतरी में उतार लेथे, ओ सुनई मथे, ओ देकर नदिया खड़हउर में फांसी रोक मर गे गा अइसे के। झंझट ला काबर सही नहीं सकिस, आत्मा के भीतरी में उतार लिस। त झंझट को कहाँ रखे किहिस? भगवान शंकर बताइस दाई, झंझट ला सिर के ऊपर रखो, मने जटा के मुकुट बना के रखो। निवेदन हे तुहा मन से, काली सब एकर रुसु मुनु बरोबर गांथना हे। पीछू डहन रखे हो नहीं झंझट ला। का करना हे किहिस, मुकुट बना के रखना हे किहिस, बनाहू त नहीं बनाव। हाव नहीं गोठ हो। इसे, इसे। ऊंघासी लागत। आँखी मन नान नान हो गे। ले कुछ नहीं होय, अभी नाचहूं तहन सब नींद भगा जाय। जटा के रखे के दू ठन स्थान, एक तो आत्मा के भीतरी, एक तो सिर के ऊपर। तो जटा ल कहाँ रखना चाहिए दाई? झंझट ला कहाँ रखना चाहिए? सिर के ऊपर रखना चाहिए। अउ सिर के ऊपर रखे से फायदा का हे? समय आय में भगवान के चरण कमल में जाओ और समर्पित कर दो, दंडवत प्रणाम करके, "हे प्रभु, ये झंझट ला आज ले तोला समर्पित करत हन, ये ला ते जान।" अच्छा, झंझट ला मुड़ी म रखबे त काय लागही? गरू लागही। मुड़ी म कोनो एक बोरी रेती ल बोहा दे हे, अउ हाथ ल अइसे पीछू डहर बांध दे हे, त ओ गरू लागत जेन मुड़ी म माड़े हे एक बोरी रेती, ओ हल्का कइसे होही दाई? झंझट मुड़ी म माड़े हे त ओ हल्का कइसे होही? जब तक मुड़ी ला हमन नी झुकाबो, ओ हल्का होही का? नी हो सके। अइसे वो हे, अकड़ के खड़े त कहाँ, वइसे करबे टप ले गिर जही ओ। मुड़ी म कोई भी सामान रख दे हे, अइसे मुड़ी ल झुकाएस त टप ले गिर जही। त मुड़ी ला मने झुकाना सीखो, मनुष्य ला झुके सीखना चाहिए। और झंझट ला मुड़ी म रख ले हन, और रखे के बाद में कोनो झुके ल नी जानत हन, त जान डर दाई, ओ हमर जीवन ले दूर होने वाला नइये। तो झुकना सीखो किहिस। अउ झुकना कइसे हे? भगवान कर जाके दंडवत प्रणाम करना हे। किस दंडवत? अइसे घोलन के, ताकि ये मुड़ी के जे झंझट हे का होय, भगवान ला समर्पित कर दे, हे प्रभु, आज ले ये ते जान, ये झंझट तोरे। लेकिन आजकल झुकना पसंद नी करन, नाना प्रकार के घमंड, एक कनी कोनो रुपया पइसा होगे तेकर घमंड, पद के घमंड, गाड़ी घोड़ा के घमंड, नारी के घमंड। अउ ये घमंड बिल्कुल नी करना हे, अहंकार बिल्कुल नी करना हे। झुके ल सीखो, अउ जे झुकथे, जेन झुकथे ते नइ टूटे, अउ जे मन नी झुके ते टूट जथे। तो झुकना सीखना हे। कउहा पेड़ ला देखेव नी, कउहा पेड़ बड़ रोंट के रथे, अइसे बड़े जन रही। झुक जा, अइसे कबे त नी झुके। हवा करे रथे, रटाक ले आधा बीच ले खांधी टूट जथे, अलग फेंका जथे। अउ नदिया म गोंदला जागे रथे, देखबे, कोन कोन देखेव गोंदला, हाथ उठाव। नदिया म, नदी नरवा मन में गोंदला जागे रथे। जब बाढ़ आही ना, त गोंदला अइसे टूप ले सूत जही बिचारा। अउ बाढ़ के पानी उरखही, तहन टूंग ले फेर उठ जथे, अइसे मैं तो गोंदला हूँ, अइसे कहा। त झुके सीखना हे, जेन झुकथे ओ नी टूटे, अउ जेन नी झुके ते टूट जथे दाई। हमर महतारी मन ला देखबे, पुरुष मन के अपेक्षा महतारी मन के जीवन काल जादा दिन तक रथे। पुरुष के अपेक्षा नारी मन के जीवन काल जादा दिन तक रथे। कारण का हे? एमन झुकथे। देखबे, 5 बजे रात कन उठ जही, 5 बज्जी बिहने कन नवा। हाँ, ओ बर्तन भाड़ा ल मांजही मन माड़े, घर के काम बुता ल करही, बाहरही बटोरही, कोनो भी काम ल करे झुकईच बुता। देख, बाहरही बटोरही तभो झुकनाच हे, बर्तन भाड़ा ल मांजना हे झुकनाच हे, खाना बनाही झुकनाच हे। 5 बज्जी रात कन उठ जा रही, मन माड़े बर्तन ला मांजत रथे मन, देखबे। सी, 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 सी। मोला आज तक समझ नी आइस ददा, ये सिरिर सिरिर करे ल का जाड़ भागथे, धन का होथे ते। हमर घर महतारी 5 बज्जी रात कन उठ जाही, कहीं बुता ल करे, मन माड़े ओहा बर्तन भाड़ा मांजही त करथो नहीं महतारी मन। आधा ले जादा नारी मन ह सिरिर सिरिर करथे, मोला आज तक समझ नी आइस काबर सिरसिरथे ते। अउ जब तक कि बेर नी होही ना, तब तक इकर सिरसिरई मन नी भागे। मने रंधई गढ़ई चालू करत ले सिरिर सिरिर, ओ पानी भरही तभो सी सी के मुंह ल बजात रथे मन माड़े। कोनो भी काम ला करही, नारी मन के का काम? झुकई बुता। जेन भी काम ला करे झुकना हे, खेत खार घलो जही, निंदई कोड़ई, रोपा लगई, कोनो भी बुता करना हे, का झुकई बुता हे। तेकर सेती इकर जीवन काल जादा दिन तक रथे, काबर? नरम रथे। अउ नरमता जेकर में हे, ओकर जीवन काल जादा दिन तक जही। नीक देख लेबे, डोकरा बबा उरक गे, डोकरी दाई जीतेच हे। होथे, पुरुष मन के जीवन काल कम दिन तक रथे। काबर? हमर मन के बुताच का हे वो, 8 बजे सूत के उठई। अब व्यासपीठ में बइठे हन ददा, काबर झूठ बोलबो, हमें खुदे 8 बजे उठथन। कोनो कोनो दिन काम रहिगे त उठ गेन जल्दी। 8 बजे सूत के उठई, अउ सूत के उठी तहन ओ जठनाच में बिस्तर में चाय चाहिए, चाह लावो, अइसे चिल्लइस, बिना मुंह धोए चाह पीस, उही डहर रेंगिस फ्रेश होए बर, 11 बज गे। तो झुके ल सीखना चाहिए, अउ जेन झुकही ओकर जीवन काल जादा दिन तक चलही। किहिस तो झुक के रहो अउ जीवन में नरमता लाओ। किहिन, जटा मुकुट अहि मौर संवारा, जटा को कैसे रखें? तो जटा को सिर के ऊपर रखें, मुकुट बना करके रखें। मने झंझट ला सिर के ऊपर रखो अउ समय आए में का करो, भगवान के चरण कमल में जाओ अउ अर्पित कर दो, हे प्रभु, ये झंझट तोरे। अच्छा, अर्पण भी कइसे करना हे? देखो, यहाँ रामचरित मानस में बतात हे, अर्पण भी कइसे करना हे। दंडवत प्रणाम करके। कइसे करना हे? दंडवत प्रणाम करना हे। अच्छा, पांव काबर परे जथे, प्रणाम काबर करे जथे, कोन कोन जानथो? सुतत हे ते मन ला मैं देखत हों, ऊंघात ते मन ला मैं देखत, सब अलर्ट हो गे, अइसे बइठा। जे जे मन सुतत रहिस तेल जान डर, उहिच मन अइसे करिस हे। अब बाकी मन जेव तेव बइठे, कोई बात नहीं। सोना भी हे त रामचरित मानस के ठउर में आके सूत जाव दाई, मैं त बिल्कुल कथों सूत जाव, सब आके सूत जाव, चौरा में बइठे तहूं मन आव गा कल। हाँसथे मन। मैं त कहत गा सब बिल्कुल सोना भी हे त रामचरित मानस के ठउर में आके सो जाव, मैं मजाक नहीं करत गऊ। घर के माया मोह रूपी संसार रूपी सुतबे ना, माया मोह म कोनो उठइया नी रहय। ये राम कथा के ठउर में आके कोनो सुत गेस ना, ये राम के कथा, भगवान राम के भजन कीर्तन जेन आप ला जगही, लेकिन वो माया मोह म सोबे त कोनो जगाने वाला नहीं है। तो बिल्कुल सोना भी है त राम कथा के ठउर में आके सो जाओ, कोनो मनई नहीं है। मैं उपहास नहीं करत दाई, निवेदन, बखानहू झन, बिल्कुल आप सो जाओ, कोई दिक्कत नहीं है। अगर नींद लगत त गा, अउ जेन मन सुतथे कोन जानथो, जेन मन कथा ल एकदम ध्यान से सुनत रही नी, तिकरे नींद जल्दी परथे। त सोना अच्छी बात है, लेकिन ज्यादा सोना अच्छा बात नहीं है। काबर नारी मन कामे रथे, सबले ज्यादा शक्ति सोना म रथे नारी मन के। अई हाय दे गहूं दाना ल कब लेस वो, अइसे फट ले नजर चल देथे। अउ पुरुष मन के ये वाला सोना, 8 बजत ले सुतत, 9 बजत ले सुतत, त सोना म ज्यादा आसक्ति नहीं होना चाहिए। किहिन दंडवत प्रणाम करना है। अउ प्रणाम दंडवत काबर करे जथे? देखो, अच्छा, प्रणाम काबर करे जथे, कोन कोन जानथो? पाँव काबर परे जथे? आज ये प्रणाम करे ला घलो हमन का कर लेहन, फैशन मान लेहन मोर भाई। देखो, प्रणाम काबर करे जथे, दंडवत प्रणाम करे के फायदा का हे? ये माथ हा जेन में आज्ञा चक्र रथे, अउ ये पैर जेन में का हे, पैरे में जादू हे दाई। रामचरित मानस में कोनो भगवान राम ला नी किहिन, "आप मोला मिल जाओ प्रभु," अइसे कही। केवल ओकर चरण कमल मांगिस। केवट जी महाराज ला देखो, चरण कमल मांगिस। अहिल्या ला देखो, चरण कमल के धूल से ही का करिस, पथरा नारी बन गे। माता सबरी ल देखो, कोन ला मांगिस? भगवान के चरण कमल ला। हनुमत लाल जी महाराज ला देखो, भगवान के चरण कमल ला मांगिस। माता सीता घलो किहिन, "हे प्रभु, आपके चरण कमल मोला चाहिए।" जेन ला भी देख लो, भगवान राम के चरण कमल ला मांगिस। अइसे का जादू हे चरण कमल में? अउ केवल भगवान राम के ही चरण कमल में नहीं दाई, प्रणाम करे के सभ्यता, ये हमर परंपरा, ये हमर संस्कार सदैव से चले आत हे। कारण का हे? तो लिखिन का, अक्षर 24 परम पुनीता, इनमें बसे शाश्वतो सतो गुणी सतरूपा सत्य सनातन सुधा अनूपा। ये जो पैर हे, ओमे 24-24 अक्षर के मंत्र हे दाई, सबके 24-24 अक्षर के मंत्र ये पैर में हे हमर। अउ ओकर प्रणाम करे से का होथे, ये 24-24 अक्षर के जेन मंत्र हे, ते हमर जाके आज्ञा चक्र में जब जथे ना, त का होथे, ओ मनखे के जतका भी गुण हे, जेकर हमन पाँव परत हन, ओकर जतका गुण हे, ते का कथे, ए मनखे आ जथे अंदर। अउ वो मंत्र जेन का होथे, आज्ञा चक्र में जात हे, एकर से फायदा हे बिकट असन। लेकिन कहाँ पाबे गा? दंडवत प्रणाम करो रे, दंडवत ला कोन कहे? आजकल तो निहर के पाँव परे ल नी धरे। पहिली के जमाना में देखबे डोकी दाई मन ला, डोकी दाई मन नाती ल जब पाँव परवाए ना, त घोलंड के पाँव परवाए, मड़ई रहय त मड़वा रहय। चल रे, तोर बबा हे, घोलंड के पाँव पर। अउ नी परे चेथी ल दे चदाक। चल घोलंड के पाँव पर। जमाना बदल गे, परंपरा बदल गे। कपड़ा लत्ता गंदा होता है इसी, त कइसे पाँव परबे? हाँ, अइसे ये दे। पंजा ल छुअत हे पौरी ला, हाथ में लेगत हे, अइसे ये दे, टप, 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 टप। बढ़िया बात हे। वो ज्यादा शॉर्टकट रहिस, सीधा दंडवत प्रणाम करे त का होय, सीधा ये आज्ञा चक्र ह पैर में जाय, डायरेक्ट सीधा प्रसारण रहिस, शॉर्टकट। अब ये लॉन्ग कट हो गे, अइसे ये दे, पाँव ल छुअत हे, माथ में लेगत हे। अब कइसे ज्यादा निहरना पड़ता है यार, पैंट वैंट भोचकता है कहा, त कइसे किया जाए, एक सीढ़िया ऊपर डहर चघा दिस, यहाँ दे माड़ी ल पाँव परे चालू कर दिस। त माड़ी ल छुअत हे, त टप टप माड़ी ल पाँव परे चालू कर दिस। ये बाल वाल बिखर जाता है यार, सामने के बाल ऐसे कोरे रहते हैं कहा, त कइसे किया जाए, एक सीढ़िया नीचे डहन उतार दिस वहू ला, माड़ी ल छुइस, छाती में लेगे के चालू कर दिस, अइसे ये दे। अब वो मंत्र ला छोड़ दे हस जे पाँव में हे, अउ यहाँ माड़ी ल परत हस अउ छाती में लेगत हस, इहाँ से इहाँ कहाँ लो आशीर्वाद मिलही ददा? अउ आजकल नया फैशन चालू हो गे, कइसे? लइका एकर खड़े हे, आघू डहन ले कोनो महाराज जात हे, त लइका चिल्ला के पाँव परथे, "पाँव परत महाराज।" त बेचारा महाराज कइसे पाँव परत हे? "पाँव परत महाराज।" त वो फेंक के पाँव परत हे। त बेचारा महाराज घलो फेंक के आशीर्वाद देथे, "खुश रहो बेटा, खुश रहो।" त वो फेंक के पाँव परत हे, फेंक के आशीर्वाद देथे, काम करने वाला काम करही का? नहीं करे। त ये फैशन धीरे धीरे नंदात जात हे। अउ लइका ल बिगड़इया सबले जादा कोन? महतारी मन। गोलू के पापा कोनो ऑफिस जात हे, एमन लइका ल बहिरी म निकालथे। अब एक ठन बढ़िया वाले एकदम शिक्षा देथे, कइसे? टाटा कर दे बेटा, टाटा कर दे, टाटा कर दे रे, तोर पापा ऑफिस जात हे। पापा अइसे कहिथे। पहिली जमाना म ददा, बाबू, अब पापा, अब पापा कामे का आय ददा, पात भले पात हन हटा। नहीं वो। टाटा कर दे बेटा, टाटा। अउ टाटा करवात लइका ला, गलत शिक्षा, गलत संस्कार। निवेदन दाई, आप मन से, लइका ला अच्छा शिक्षा दो, अच्छा संस्कार दो, तो बिल्कुल भविष्य में कोनो प्रकार के तकलीफ नहीं होवय। काबर आज सबसे ज्यादा जेन तकलीफ हे, पुत्र के तकलीफ हे मोर दाई। सबले ज्यादा तकलीफ पुत्र के हे। काबर आधा से ज्यादा माता और पिता वृद्धाश्रम में पाए जात हे, आधा से ज्यादा माता और पिता वृद्धाश्रम में पाए जात हे दाई। तो आपसे निवेदन, लइका ला ननपन ले अच्छा संस्कार दो, अउ आपके ये संस्कार भविष्य में काम आने वाला हे ना। काबर लइका ननपन ले बिगड़थे, कोनो भी चीज में रहे। अब बात ला खोलबे त बात बढ़त बढ़त दूसरा डहान चल देथे, कथा ए डहान छूट जथे, दूसरा डहान चल देथे। अब कतको झन ज्ञानी मन होही, गुरुदेव मन भी होही, वाचक, कथा वाचक भी रथे, ते मन का कथे, कथा ल बोले ल छोड़ के कदे डहन ल गोठियात। त मैं निवेदन चाहत हूँ, ये जनमानस के जेन बात हे, जनमानस से जोड़ के ले चले के जेन बात हे, जो भी बात अच्छा हे, वो सब श्रीमद् रामचरित मानस के कथा के अंदर आथे। और भगवान भूत भवन भोलेनाथ जी महाराज के जेन बिहाव के कथा, देखो, श्रृंगार कैसे करना चाहिए, ये जे शब्द, ये जो श्रृंगार में जेन चलत हे कथा, ये हमर फैशन जेन बढ़त जात हे, हमर संस्कार ला घटात जात हे दाई। और सबले बड़े दुख पुत्र के दुख हे। तो पुत्र अच्छा हो तो ननपन ले ध्यान देना चाहिए। काबर बिगड़इया कोन? महतारी मन। ज्यादा पॉलिसी ही मन देथे, ले कुछु नहीं हो गोलू, ले बेटा। लइका कोनो स्कूल नहीं जात हे, त 5 रुपया धरा दिही, ले बेटा पार्ले जी खाबे जा। हाँ, लइका कोनो स्कूल नहीं जात त 5 रुपया दे दिही, आंगनबाड़ी पढ़इया लइका ल ते 5 रुपया ल देबे। अब लइका पहली पढ़ही तहन 10 रुपया मांगही, कोनो पांचवी पढ़े ल धरही तहन 50 रुपया मांगही, 10वीं पढ़ही तहन 500, 12वीं पढ़ही तहन 800, अब कॉलेज जात तहन एक-एक हजार मांगत, ले न तोर ददा घर के ल धराबे एक-एक हजार रोज। 30 दिन में 30,000, कहाँ ल पुरबे? लइका ल पैसा नहीं मिलत तहन घर के ल चोरही नहीं, दूसरा घर के ल चोरही, तहन एमन परोसी में जाके गोठियाथे, हमर घर के गोलू आ, गघरा म लुका के रखे रहेंव बहिनी, तेला चोरा डरिस। काबर नहीं चोरही? ननपन ले शिक्षा दे हो, ननपन ले आदत डाले हो दाई, वो पैसा धराए के। अउ आजकल सबले ज्यादा देखबे का चलत हे, मनखे आलसी हो गे। ओकर बाद कथे लइका बिगड़त हे। आलसी कइसे? लइका ला मत खेलाए लागे अउ मत रोए, रोही तहन खेलाए लागही, त वो का करे जही, त शॉर्टकट तरीका, मोबाइल में कार्टून चालू करके लइका ला धरा दिस, ए सुते रह बेटा, ते देखत रह, लइका देखत हे कार्टून ला। अब ओला मोबाइल के आदत हो गे, मोबाइल के आदत हो गे, तहन भविष्य में गोठियाथन, बिगड़ गे हमर लइका। शिक्षा गलत कोन दिस? हमन दे। तो निवेदन, पुत्र को पुत्र बना करके रखें, कुपुत्र बना करके ना रखें। दो प्रकार के पुत्र, एक पुत्र और एक कुपुत्र। एक झन बर लिखिस, आते रोते, रोते रहते, रोते ही रह जाते। ध्यान से सुनहू दाई, हमर समाज के सबसे बड़े दिन दुख, पुत्र के दुख। एक झन बर लिखिस का, आते रोते, रोते रहते, रोते ही रह जाते, और देते कष्ट पिता माता को, व्यर्थ जन्म है लेते, व्यर्थ जन्म है लेते। रोवत रोवत ही, रोवत रही जही ये संसार में, और देते कष्ट पिता माता को, व्यर्थ जन्म है लेते। किहिस, जो जो अपने माता और पिता को कष्ट देते हैं, उनका जीवन व्यर्थ है, किहिस व्यर्थ जन्म है लेते। तो पुत्र ला अच्छा संस्कार दो, भविष्य में कोनो परेशानी नहीं होय। अउ दूसरा नंबर पर लिखिस का, आता रोता फिर ना रोता, हंस हंस काल बिताता। आता रोता फिर न रोता हंस हंस काल बिताता, और सारी दुनिया को रोता छोड़ नर हंसते यहाँ से जाता, हंसते यहाँ से जाता। बोलिए सियावर रामचंद्र की जय। चलो, कइसे करबो? सोहर ला चालू करबो।